श्रीं ह्रीं ऐं कुबेरलक्ष्म्यै सिद्धलक्ष्म्यै वैभवलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै अष्टलक्ष्म्यै आत्मलक्ष्म्यै सूर्यलक्ष्म्यै नेत्रलक्ष्म्यै सर्वकार्यसिद्धिरूपिण्यै कमलदारिण्यै धनाकर्षिण्यै मगामङ्गलमहालक्ष्म्यै वसि वसि स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं कुबेरलक्ष्म्यै सिद्धलक्ष्म्यै वैभवलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै अष्टलक्ष्म्यै आत्मलक्ष्म्यै सूर्यलक्ष्म्यै नेत्रलक्ष्म्यै सर्वकार्यसिद्धिरूपिण्यै कमलदारिण्यै धनाकर्षिण्यै मगामङ्गलमहालक्ष्म्यै वसि वसि स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं कुबेरलक्ष्म्यै सिद्धलक्ष्म्यै वैभवलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै अष्टलक्ष्म्यै आत्मलक्ष्म्यै सूर्यलक्ष्म्यै नेत्रलक्ष्म्यै सर्वकार्यसिद्धिरूपिण्यै कमलदारिण्यै धनाकर्षिण्यै मगामङ्गलमहालक्ष्म्यै वसि वसि स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं कुबेरलक्ष्म्यै सिद्धलक्ष्म्यै वैभवलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै अष्टलक्ष्म्यै आत्मलक्ष्म्यै सूर्यलक्ष्म्यै नेत्रलक्ष्म्यै सर्वकार्यसिद्धिरूपिण्यै कमलदारिण्यै धनाकर्षिण्यै मगामङ्गलमहालक्ष्म्यै वसि वसि स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं कुबेरलक्ष्म्यै सिद्धलक्ष्म्यै वैभवलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै अष्टलक्ष्म्यै आत्मलक्ष्म्यै सूर्यलक्ष्म्यै नेत्रलक्ष्म्यै सर्वकार्यसिद्धिरूपिण्यै कमलदारिण्यै धनाकर्षिण्यै मगामङ्गलमहालक्ष्म्यै वसि वसि स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं कुबेरलक्ष्म्यै सिद्धलक्ष्म्यै वैभवलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै अष्टलक्ष्म्यै आत्मलक्ष्म्यै सूर्यलक्ष्म्यै नेत्रलक्ष्म्यै सर्वकार्यसिद्धिरूपिण्यै कमलदारिण्यै धनाकर्षिण्यै मगामङ्गलमहालक्ष्म्यै वसि वसि स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं कुबेरलक्ष्म्यै सिद्धलक्ष्म्यै वैभवलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै अष्टलक्ष्म्यै आत्मलक्ष्म्यै सूर्यलक्ष्म्यै नेत्रलक्ष्म्यै सर्वकार्यसिद्धिरूपिण्यै कमलदारिण्यै धनाकर्षिण्यै मगामङ्गलमहालक्ष्म्यै वसि वसि स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं कुबेरलक्ष्म्यै सिद्धलक्ष्म्यै वैभवलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै अष्टलक्ष्म्यै आत्मलक्ष्म्यै सूर्यलक्ष्म्यै नेत्रलक्ष्म्यै सर्वकार्यसिद्धिरूपिण्यै कमलदारिण्यै धनाकर्षिण्यै मगामङ्गलमहालक्ष्म्यै वसि वसि स्वाहा। ॐ
श्रीं ह्रीं ऐं कुबेरलक्ष्म्यै सिद्धलक्ष्म्यै वैभवलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै अष्टलक्ष्म्यै आत्मलक्ष्म्यै सूर्यलक्ष्म्यै नेत्रलक्ष्म्यै सर्वकार्यसिद्धिरूपिण्यै कमलदारिण्यै धनाकर्षिण्यै मगामङ्गलमहालक्ष्म्यै वसि वसि स्वाहा।